नमस्कार भाई लोग, का हाल बाटे। हम आशा करते कि रुआ सब ठीक हो। कम अभी हम बानी महुआर गांव में और देखी ये जगह कितना ग्राम लागल बाटे, यानी कि ये जगह होट पूजा जौन बाटे काशीदास बाबा के। तो चलिए हम कुछ लोगों से जानल चाहता नहीं कि ये जगह हर साल होखेला कि ये पहली बार होताटे कि पूजा काशीदास बाबा के। तो आए हैं ना ई बाबा बताएं कि जब काशीदास बाबा के पूजा होताटे ये कब से होताटे। कृष्ण भगवान जब से पैदा ले बड़े नु जी तो वही घर से ही जी जी दादा हाँ परंपरा चल आई। जी ये जमहुआर गांव में। हाँ गाँव में हाँ 1947 से पहले ही से होता है। ये जब पूजा हाँ यानी कि जब हर साल होकेला पूजा। हर साल पूजा होला है। ये यादव जी की पूजा हटे ना। हाँ ये जादव जी लोग के जी यादव जी ना जादव ओही के पूजा जी ठेठ में मने कहले जाओ जी। और कुछ अच्छा बाबा और नाम का पड़ी। हमार प्रदीप ओहिर नाम पर जी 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 तो कहता नहीं रहुआ सब कि एजा जोन बाबा के पूजा होटाटे और एजा यादव जी की जोन बाटे पूजा हर साल मनावल जाला, यानी कि 1900 दशक से ही एजा पूजा जोन बाटे मनावल जाता। यादव जी की पूजा हटे। देखिए एजा बाबा के पूजा होटटे और देख सकत नहीं एजा सुने में आइला कि हर साल एजा पूजा होखेला और देख सकत नहीं एजा जनता के एकदम पूरा ग्राम लागल बाटे। एजा पंडित जी हवन करावत तनी।